सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार बजट 2023-24 वित्त मंत्री विजय कुमार चौधरी पेश कैलका। शिक्षा पर देलन विशेष जोर। पिछलका बजट से ई बेर के बजट में 24,194 करोड़ के कैल गेल वृद्धि। मिला-जुला के बजट निमन हे। बिहार सरकार के दूगो मंत्री इजराइल मंसूरी आउ सुरेंद्र प्रसाद यादव के लेके दुनो सदन में होयल जम के हंगामा। मुख्यमंत्री कहलका कि जांच हो रहल हे, रिपोर्ट मिले पर करल जाए कार्रवाई। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर कहलका कि नैनो यूरिया के बाद अब नैनो डीएपी भी बाजार में जल्दीये आ जाए। बरसाना में लठमार होली के रंग देखल गेल। दिल्ली केजरीवाल सरकार के मंत्री मनीष सिसोदिया आउ सत्येंद्र जैन देलन अपन पद से इस्तीफा। चंद्रयान 3 लेल कैल गेल इंजन के परीक्षण। केरल के त्रिशूल मंदिर में अब जिंदा हाथी के जगह रोबोट हाथी करौतक पूजा। कश्मीरी पंडित के गोली मारे वाला दुन्नो आतंकी के सेना के जवान कर देलन ढेर, बाकी इमे एगो सेना के जवान भी शहीद हो गेलन। G20 देश के विदेश मंत्री सभा के बैठक आज से दिल्ली में। रूस यूक्रेन युद्ध, आतंकवाद, साथे साथे खाद्य सुरक्षा पर चर्चा होवे के है उम्मीद। अमेरिका और कनाडा में भी टिकटॉक पर लगा देवल गेल रोक। नेपाल में संकट के बीच प्रचंड सरकार मंत्रिमंडल में करतन फेरबदल। तुर्की में भूकंप से 34 अरब नुकसान के अंदाजा लगावल जा रहा है। बोधगया ढुंगेश्वरी पहाड़ी पर जल्दीए बनावल जाए बुद्ध के बड़गर मूर्ति। हफ्ता दिन में मगध रेंज में गिरफ्तार कैल गेलन 710 को आरोपी। रेलवे ठेकेदार मनोज कुमार यादव के गोली मारे मामला में वार्ड पार्षद लाछो देवी समेत 6 गो नामजद कैल गेलन हे। युवा सभे के कैरियर मार्गदर्शन लेल दिघी तालाब के दक्षिण निःशुल्क युवा हेल्पलाइन के कैल गेल उद्घाटन। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में न्यूजीलैंड इंग्लैंड के रोमांचक मुकाबला में 1 रन से हरा दिला। भारत ऑस्ट्रेलिया के बीच तीसर का टेस्ट मैच आज से वानखेड़े स्टेडियम मुंबई में लगावल जाए सचिन तेंदुलकर के मूर्ति। और लियोनेल मेसी 2022 के सर्वश्रेष्ठ फुटबॉलर चुनल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग आगाह कैलक है कि मार्च से मई तक उत्तर पश्चिम भारत में गिरत प्रचंड गर्मी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।